यार लियाकत परेशान तो लगी, खैर तो आए? यार हाल न पुछ, हफ्तो थी या पूरो बेरोजगार आया। यार लियाकत तू तो ठेकेदार अकबर वट कम पियो करें। यार ज़ाहिद हिकु ॾींहुं देर वञण जे लाइ मूंखे ठेकेदार कढी छॾियो। जॾहिं खां हुन मूंखे कमु त कढियो आहे, मुंहिंजा बच्चा बुख ते आहिनि। छा मुंहिंजा दोस्त तू मूंखे अॼु पियो ॿुधाई जंहिं ॾींहुं तोखे हुन कम तां कढियो हो तू उंडी मुॾे हलियो अची हा त बाक़ी मां तुंहिंजो दोस्त कहिड़े कम जो आहियां? असां दोस्त हिक ॿिए खे कम न ईंदासीं, बाक़ी कॾहिं कम ईंदासीं मुंहिंजा प्यारा दोस्त। मुंहिंजा दोस्त मां कंहिंजो एहसान खणणु नथो चाहियां। मुंहिंजा दोस्त लियाकत दोस्त बि चवी थो एहसान जी ॻाल्हि करी थो। दोस्त त हिकु अहिड़ो रिश्तो आहे अलाह साईं ठाहियो आहे, छो त हीउ ॾुखियो सुखियो वक़्तु दोस्त पाण में निभाईंदा आहिनि। तूं हिकिड़ो मिंट इते बीह, मां हाणे अचां थो। वट मुंहिंजा दोस्त कुछ पैसा थी। यार ज़ाहिद ही तुंहिंजो एहसान मां कॾहिं लाहे न सघंदुमि। मुंहिंजा दोस्त ही को एहसान न कयो आहे तोते मूं, ही त मूं हिकु इंसान हुजण जो फर्ज़ पूरो कयो। ही वक़्तु अॼु तोते आयो, इहो कल मूं ते बि अची सघे थो, त असां हिक ॿिए जी मदद करणु खपे असांखे। मुंहिंजा दोस्त ही तोते मूं को एहसान नाहे कयो, ही त मूं इंसान हुजण जो, इंसानियत जो हिकिड़ो बसि फर्ज़ पूरो कयो आहे। तोते को एहसान नाहे मुंहिंजा दोस्त। ही तोखे मूं पैसा उधारा बि नाहे ॾिना, ही मूं तोखे हमेशह लाइ ॾेई छॾिया आहिनि। ठीकु आहे मुंहिंजा दोस्त, मां हलां थो, पर मां इहो ई चवंदुसि त तो जहिड़ो दोस्त अलाह पाक हर हिकु खे ॾे। ठीकु आहे मुंहिंजा दोस्त, तूं हाणे वञ पंहिंजे घर जे लाइ राशन वठी। ठीकु आहे मुंहिंजा दोस्त। ठीकु।